का करत हस वो? का हो गे वो? ये घर के कचरा ला मही साफ करों कि आँख उख नी दिसत इतना रन भन ह। महू तो काम करत हों, खाना पीना बनात हों। ये रन भन दिखत हे, बाहर के काम ला तो करबेच करत हों, घरो के काम ला मही ला करे के पड़ी का? खाना पीना बना ले हूँ, तहाँ ले झाड़ू ला लगा दे हूँ। कह दे रे, थोरे ना हो जाए, करबेच ना करहूँ। मूड खराब हो जाथे जब थके मांदे आए रथों तो कचरा वाला देख के। साफ सफाई उफाई करना उरना नहीं है। कह दे रे, थोरे ना हो जाए, करबेच ना करहूँ। कह दे रे तो कच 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 करत रथे। इतना रन भन दिखत हे, समझ नहीं आत, नहीं दिसत हे तोला। तुरंत साफ कर, नहीं तो ठीक नहीं होही। मोर आवत ले साफ करे रहे, नहीं तो लगाबो कर अपन झेरी उंझेरी ना, तब समझ आही। तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे। तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे। अरे मोर संगी बड़ा मजेदार गा, तेंदुला ल बेदा मारे। मोर संगी बड़ा मजेदार गा, तेंदुला ल बेदा मारे। तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे, तेंदुला ल बेदा मारे। सुपा ला कहाँ फेंक देथों, समझ नहीं। अच्छा, ये आ दो। इतना कचर कचर काम। तनी चकन बर केचकेचात हे, इतनी बड़े। कर तो देतेन कि नहीं करतेन। घरे भी तो बहुत काम करे ला पड़ेल। वाह रे मोबाइल, वाह रे मोबाइल, छागे दुनिया मा तोर स्टाइल। आँख हे कि आलू? नहीं देखत हस जब बैठे हो तेला। देखेन गा, तुमन जब बैठा हा। ये परानी हे, मोला घूर समझ ले हे कि कइसे मोरे के ऊपर लाठी उछाल देथे। अपने आप ला का समझे? मोके लागत होही कि दिन भर खनी फोने में खेलत रहे। महू तो घरे काम करत रहथों, पीपा भांड़ा, पानी पंजा, सब तो मोही के करना पड़े। ऐसा बोलथे ना कि कहीं घरे कामे नहीं करे। एको दिन तो एको लाठी देबोच करथे। का दिन अपने आप ला का समझ लेथे? ये लकड़ी ला ना उठा के फेंकूं। अच्छे जगह जो फोन लाइन करे रहे। ये छोटे छोटे अंडा में का मारत हस? मूसर ला पटक दे मोर मुड़ मा, फुर्सत हो जाबे। तोला नहीं देखेन वो, तैं आत रहे तेला, गलती हो गे, ज्यादा लागिस का वो? मजाक लगे हे, सिर उर फूट जातिस तो। सॉरी गा, तोला नहीं देखत रहेन गा मैं तोला। मार सोटी में सोझ हो जाबे। नहीं देखेन गा, माफ कर दे। दिमाग चाट के रख दे, बिना मतलब का। जब भी घर में आहूं, किचर किचर दिन भर चैन से रहे नहीं देथे। परेशान हो गया हूँ मैं सब ये परानी से, तो दिमाग खराब करके रख दे। साला दिमाग खराब है, तो घर का काम से दिमाग खराब है, वो आदमी से दिमाग खराब। साला। गंदा पानी ला ना फेंक देहूँ मैं। किचिर किचिर करतेच रथे, काम तो करतेच रहूं मैं ह। पता नहीं अपने आप ला का समझ लेथे। दिमाग खराब हो गया है। कहाँ खुश रहा? निकल बाहर। जीना है कि नहीं जीना है, बता तो आज। बिहान से देखत हों दिन भर कुछ ना कुछ होतेच हे मोर साथ। कचरा उचरा वाला फेंकत रही, का करत रही? निकल तो देव आज। निकल तो आज बाहर, तोला बतात हों कि नहीं। रोज दिन का कचर कचर। का करत हस रे? इते सुन, पहले इते आ। का होगे जी? इतना चिल्लात हस? इते सुन। का बिना मतलब के कुकुर नियर भूकत हस? का होगे तोला? मोरे ऊपर पसिया फेंके ले सूझे तोला, हैं? आज बिहनिया ले देखत हों तोर तमाशा ला। दिमाग खराब हो गे हे मोर। त मैं थोरे जाने लागे, तेला तैं आत मारत हस तेला। मोहिच ला सुनात हस। गलती हो गे कहत तो हूँ। गलतियों करबे, जुबानों लड़ाबे। ए दाई, कंजनी ला सुनत कर दइस रे, एकस कोन मारे रे दाई? दिमाग खराब हो गया, रोज दिन का कचकच से परेशान, बिहान से देखत हों मैं यहाँ। तो कमाल की कंजनी ला सुन काम कर दे, जनिस कर दे। बिहनिया ले तो वो तो मोला परेशान करके रखे हस, पानी कचरा कहीं कहीं तक फेंक दे हस मोर ऊपर, महू ला रिस नहीं लागी। ले अब चुप हो जा, अब ले नहीं मारों तोला। तो ऐसे मार दे, कान पूरा सुन हो गई, फिर आ जाऊं तो। जानबूझ के तो तहूँ ऐसे करबे करतस काम। ले नहीं, वो शांत हो जा, आज से ऐसे नहीं करों मैं, और चुप हो जा। शांत हो जा, अब ले नहीं हो। मारी हो तो ना मोला। हाँ तो शांत हो जा, अब से नहीं, हाथ लग नहीं लगाओं तोला। ले ना, ओ शांत हो जा, मत रो तैं यार, काबर ऐसे परेशान तहूँ, महू ला रोवासी आ जाथे। भले हाथ उठाए, लेकिन परेशान हो जाए, नहीं तो नहीं उठाए। अरे मारे रो। ले शांत हो जा वो। जा हाथ मुंह ला धोआ के आ, अब से नहीं मारों, नहीं हाथ उठाओं। हाय गाइस, आज हम लोग पारिवारिक कॉमेडी वीडियो बना रहे थे। हमारे वीडियो को सपोर्ट करिएगा और प्यार भरी लाइक, थोड़ा सब्सक्राइब। लाइक सब्सक्राइब दे दीजिएगा। आजकल सरगुजा जिला में जहाँ तक कि कोई कॉमेडी वीडियो नहीं बना रहे हैं, ज़्यादातर सिंगर पाए जाते हैं, तो हम लोग कुछ हट के, मतलब कुछ अलग करना चाहते हैं, कॉमेडी वीडियो बनाना चाहते हैं। मतलब कॉमेडी वीडियो के द्वारा हम अपने सरगुजा जिला का नाम रोशन करना चाहते हैं। तो दोस्तों, आप लोग सपोर्ट कीजिए हमारे इस यूट्यूब चैनल को, प्रेम दीवाना चैनल को आप लाइक सब्सक्राइब कीजिए और हमारे इस टीम को सपोर्ट कीजिए, ताकि हम लोग भी अपने इस सरगुजा का नाम को रोशन कर पाएँ। बगल में यहाँ पर दिखाई दे रहा होगा आपको हमारे चैनल का लोगो, तो यहाँ पर सब्सक्राइब का बटन है, उसको टच करें और घंटा का जो बटन है उसे भी टच करें। और जो आप लोग व्हाट्सएप में शेयर करना नहीं जानते होंगे आप लोग शायद, तो यूट्यूब से डायरेक्ट देखिए, यहाँ पर स्क्रीनशॉट में दिखा रहा हूँ आप लोग को। यहाँ पर शेयर का बटन दिया है, उसमें जाइए और व्हाट्सएप का लोगो दिखाई देगा, उसमें टच करके आप लोग हमारे वीडियो को अपने दोस्त लोग के पास शेयर कीजिए, ताकि हम लोग का वीडियो आप लोग के दोस्त भी देख सकें और हम लोग को सपोर्ट कर सकें। दोस्तों, यदि हम लोग से कोई गलती होगा तो हमें कमेंट में बताएं, और कहाँ पर गलती है और कैसे बनाना है और कैसे क्या करना है, आप लोग भी कमेंट करके बता सकते हैं, क्योंकि हम लोग भी अभी नया नया हैं तो नहीं जान पाते हैं उतना अच्छा बनाने के लिए। भरसक कोशिश करते हैं अच्छा बनाने के लिए, और कहीं गलती होगा तो बताइएगा। और लाइक सब्सक्राइब करने के लिए बिल्कुल ना भूलें प्रेम दीवाना चैनल को। बाय। बाय बाय रहेगा अगले वीडियो आने तक के लिए। बाय गाइस, जरूर सपोर्ट करिएगा। मैं आप लोग बेल आइकन असरा भरोसा विश्वास करती हूँ।